उन हवा से ही वही अपडेट आखिर ता शायद खुसो विलाग यूट्यूब चैनल के भी जरूर सब्सक्राइब पेज के भी फॉलो लाइक शेयर जरूर क दोस्तो मां तव्हांखे ॿुधाईंदो हलां मां तव्हांखे पहिरियों ई ॿुधायो त नवां अदाकार एड थींदा तव्हां ॾिठो आहे नंबर वार सां थींदा विया भख्तु आहियो शेर हली आयो वरी हाणे पप्पू आयो आहे निभाॻो हाणे अॻिते वरी कहिड़ा अदाकार अचण वारा आहिनि इहे इन जे हवाले सां तव्हांखे अपडेट ॾींदासीं ऐं दोस्तो मां तव्हांखे हिकिड़ी वाज़े करे ॻाल्हि ॿुधायां दोस्तो जेको हीउ तकरारु ड्रामो हली रहियो आहे इन में अदाकार एतिरा त वधी विया आहिनि जीअं कंहिं वाड़ी में रिढां बि एतिरियूं न हूंदियूं आहिनि जेतिरा हिन ड्रामे में अदाकार थी विया आहिनि इहे कुझु दोस्तो हलंदी अचण वारे क़िस्तनि में अञा ॿ टे अदाकार मज़ीद वरी तव्हां ॾिसंदव त इन्हनि में एड थी वेंदा लेकिन जॾहिं उहे अदाकार एड थींदा वरी कुझु अदाकारनि खे हिननि खे कढणो पवंदो ॿार अगरि ईअं त पोइ जेको आहे दोस्तो ऐं ड्रामो मज़ो विञाइजी वेंदो ऐं जो महाग बि वरी मथो हाणे फरवरी महीनो बीहण वारो आहे में हलंदो ऐं हिननि अदाकार एतिरा ठुसिया अथनि तकरार ड्रामे में जो ॾिसण जो मज़ो विञाइजी वियो आहे त ख़बर नथी पवे केरु कंहिंसां ॿधलु आहे त ड्रामे जी कहाणी कीअं आहे इहो हाणे तव्हां कमेंट में राय ॾिजो तव्हांखे छा ड्रामो मज़ो ॾिए थो नवां नवां जेका अदाकार एड मुंड न पांदा न कगाला न सुर न सवाजा बे दोहल पियो थो बजे अई ही जेको चैनल आहे मुझे भाज हो आहे संजो तमाम सुठो प्यारो भा आहे पाजे सुठी मेहनत कंदो रहे थो शाहिद खोसो अई तवा जेला सुठा सुठा व्लॉग्स ठाई थो सो तवा इने जो चैनल के लाइक कयो सब्सक्राइब कयो अई सुठा सुठा कमेंट्स कयो मेहरबानी